ज्वजलपा, नापं सकल न्यंपासापिन्त थौंया ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौंया ज्याझ्वः ज्वनाः झी शान्तराज शाक्य हाजिर जू हे धुन। थौंया ज्याझ्वः 216 गु नेवाः म्ये झ्वः खः। थौं नेपाल संवत् 1145 तछलाथ्वकः एकादशी, अर्थात् 2082 साल असार महिनाया 24 गते सञ्चरबार। थ्व हे वंगु 22 गते बसुबार खुन्हु दशहरा खः। थौंया ज्याझ्वलय् थ्व दशहराया बारे छत्वाःचा धायेत्यनागु दु। थौंकन्हय् स्वसा धाये वाउँक थीथी काय्, वाउँचा, अथे वाउँचा धइगु चाहिँ नि झी नेवाः भाषां चाहिँ तरकारी धाःगु जुल। थ्व झा वाउँचा नयेगुलिइ दुःख मदु। थथे जुयाः तछलाथ्वकः अर्थ धइगु ज्येष्ठ शुक्ल पक्ष दशमी न्हियात दशहरा धकाः धयावयाच्वंगु दु। दश धइगु 10 गु व हरा धइगु वाउँगु जुल। थ्व खुन्हु 10ता वाउँचा नयेगु यानाः थ्वयात दशहरा धकाः नां छुनातःगु जुल। थ्व दशहरा खुन्हु नइगु 10ता वाउँचा छु धइगु झी मध्ये अप्वःसिनं मसी धुंकल नं जुइ। सफुतिइ थथे च्वयातःगु दु, फकं, सिमि, चिकं फसि, फसि च्वःचा, वाउँगु मलता, तुसि, तुकं, अथे पाछाइ, च्वलःचा, चिचिंदा, चिचिंदा धइगु चाहिँ नि प्वलःचा व लौका खः। अप्वः मनूतय्सं दशहरा खुन्हु फकं कि वाउँचा मलता नयेमाः धकाः अप्वःसिनं स्यू। थ्व झा बजारय् दक्व कथंया वाउँचा दइगु जुयाः 10ता वाउँचा छथाय् ल्वाकः बुकः यानाः दाय्केगु जुयाच्वन। नेवाःतय् थीथी नसा छथाय् तयाः दाय्का यानागु चलन दु। पञ्चक्वाः धकाः न्याता क्वाः, क्वाति धकाः थीथी बुबः ल्वाकः छ्यानाः दय्की, समय् धकाः थीथी जुलं तयाः समय् खाकेगु। थथे 10ता वाउँचा ल्वाकः बुकः यानाः नयेगु न्हियात दशहरा धाल। थौंया न्हापांगु राष्ट्रिय म्ये न्यनादिसँ। थ्व अप्वः झीसं चाहिँ नि न्यना वयाच्वनागु म्ये खः। थ्व म्येया गायक सत्यनारायण मानन्धर, संगीतकार न्हु बज्राचार्य, अले रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ। जिगु देश छाया छ जितः तिया, थुलिया कि ओहो गुलिया गुलिया, थुलिया कि ओहो गुलिया गुलिया, थुलिया कि ओहो गुलिया गुलिया। जिगु देश धकाः गन धायेगु मदइ, थन हाय् थ्व थें दुःख मेगु छु दइ। जिगु देश धकाः गन धायेगु मदइ, थन हाय् थ्व थें दुःख मेगु छु दइ। जिगु भाय् व कला, जिगु भाय् व कला, गन संस्कृति दु। जिगु देश व खः, जि सदां अन दु। जिगु देश छाया छ जितः तिया, थुलिया कि ओहो गुलिया गुलिया, थुलिया कि ओहो गुलिया गुलिया, थुलिया कि ओहो गुलिया गुलिया। तन धइगु छु खः, मन धइगु छु खः? नजि हे जिगु जीवन हे जिगु खः। तन धइगु छु खः, मन धइगु छु खः? नजि हे जिगु जीवन हे जिगु खः। जि सिनावनसां, जि सिनावनसां जि जुयालिनिगु जिगु देश सिवाय् मदु मेगु जिगु। जिगु देश छया छजिता तेया थुलिया कि ओहो गुलिया गुलिया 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 थुलिया कि ओहो गुलिया। न्हापांगु म्ये धुंकाः वंगु ज्याझ्वः न्यनाः थीथी कथंया किपा, चित्र, मनूत प्याखं हुलाच्वंगु स्टिकर, द्यःपिनिगु थीथी किपा छ्वयाहयादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां किरण खड्गी नेवाः, सुदेश शिलाकार, रवि जोशी, रवि जोशी, मदनमान राजभण्डारी, श्रीलक्ष्मी श्रेष्ठ, राम भिकुम पाखा, कान्छाभाइ कोजु, रत्नमाया घुलु, रमेश कपाली, खड्गी गीता, रेजिना जोशी व मुना जोशी खः। थथे वंगु ज्याझ्वः चाहिँ नि मुक्कं चाहिँ नि चय्च्याम्हय्सिनं अथे 88 जवानं सेयर यानादीगु जुल। उकी मध्ये चाहिँ नि सानी छोरी शाक्य, आनन्द मोहन रञ्जित, निनु श्रेष्ठ, राकेश महर्जन, रामबाबु श्रेष्ठ, सुदेश शिलाकार, शशि राजवंशी, सञ्जय शाक्य, रमेश कपाली, राकेश महर्जन, नरेश यम श्रेष्ठ, छत्रराज बज्राचार्य, नरेश श्रेष्ठ, तुलसी साय्मि, राजभाइ शाक्य, किशोर धुस्व, कोलोराडो नेवाः खलः, माणिक शाक्य, रेजिना जोशी, रत्नमाया गुरु खः। अले थुलि मध्ये नं इन्द्रप्रसाद श्रेष्ठ जुं चाहिँ नि सेयर यानाः न्ह्याइपुक नेवाः म्येज्वः न्यनादिसँ धकाः च्वयादी थें तुं राजवीर डंगोल जुं नं न्यनादिसँ नेवाः भाय् ज्याझ्वःया ख्यलय् शान्तराज गुरुजुया महत्वं जाःगु ज्याझ्वः धकाः चाहिँ नि वय्कःपिन्सं थुकथं च्वयाः सेयर यानादीगु जुल हला। सेयर यानादीगुलिं चाहिँ नि वय्कःपिं सकसितं नं यक्व यक्व चाहिँ नि सुभाय् देछायाच्वना। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं रमेश कपाली जुं नीगू ग्रुपय्, राकेश महर्जन जुं 16गू ग्रुपय्, आनन्द मोहन रञ्जित जुं निगू ग्रुपय्, सञ्जय शाक्य जुं च्यागू ग्रुपय्, कोलोराडो नेवाः खलकं निगू ग्रुपय् सेयर यानादीगु जुल। वय्कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दुगु जुल। वंगु ज्याझ्वः झीसं चाहिँ नि स्वःपिं चाहिँ नि धायेमाल का धाःसा युट्युबय् चाहिँ नि 251म्हेसिनं, अले फेसबुकय् 2400। थथे याःबलय् मुक्कं चाहिँ नि 2651म्हेसिनं नं स्वयादीगु जुल हला। वय्कःपिं सकसितं नं स्वयादीपिन्त नं यक्व चाहिँ नि सुभाय् दु। थथे लाइक यानादीपिन्त नं यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः कमेन्ट ब्वनेगु बिचाः यानागु दु, तर कमेन्ट ब्वने न्ह्यः छपु मिनिङ न्यनादिसँ। व भाजु नाप मिखा ल्ह्वनाः जि ला पलाः न्ह्याके मसल, व भाजुं जक स्वयाच्वन, जिगु मन तसकं मछाल। थथे म्ये हालातःम्ह पति चाहिँ नि नलिना चित्रकार खः। नलिना चित्रकार थौंकन्हय् झीसं चाहिँ नि नां नं न्यने मदय्कल ला। वय्कः चाहिँ नि देशं पिने थें च्वं। थथे थ्व म्ये च्वयातःम्ह पति रचनाकार निर्मल रत्न शाक्य खः। वय्कः यलया चाहिँ नि 16 वडाया वडा अध्यक्ष नं खः। थ्वके चाहिँ नि संगीतकार चाहिँ सुमन कपाली जुयाच्वन, न्यनादिसँ, म्ये बांलाःगु खः। म्ये धुंकाः वंगु 212 क्वय् नेवाः म्ये ज्वलय् वःगु कमेन्ट ब्वने। न्हापांगु कमेन्ट थुकथं च्वयातःगु दु। न्हापांगु कमेन्ट चाहिँ नि, ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ ज्वजलपा शान्तराजु धकाः चाहिँ नि च्वयादीपिं दु। वय्कःपिनिगु छगू मुस्त नां थुकथं दु। किरण खड्गी, रत्नमाया जोशी, रत्नमाया घोलु, रेजिना जोशी, राजेन्द्र बी श्रेष्ठ। थुकथं मदनमान राजभण्डारीजुं भगवान शरण थौं नेपाल सम्बत 1145 तछलाथ्व पञ्चमी शनिबार सनगुनि खुन्हुया सकसित ज्वजलपा भिं सुथ थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा। सकल प्राणी जय जुइमा। नमस्कार, आज 2082 ज्येष्ठ 17 गते शनिबार ज्येष्ठ शुक्ल पञ्चमीको दिनमा सबैजनालाई सुखी र निरोगीको शुभकामना। श्री शनिदेवले हामी सबैको रक्षा गरून्। नमो बुद्धाय, भवतु सब्ब मंगल धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। छत्रराज बज्राचार्यजुं थुकथं च्वयादीगु दु। दाजु ज्वजलपा, छपिनि थुगु लोकं ह्वाःगु नेवाः म्ये ज्वःपाखें सकल थुगु म्ये न्यंपिन्त झी हनेबहःम्ह युग कवि सिद्धिचन्द्र श्रेष्ठजुया गुणानुस्मरण यासें ज्वजलपा नापं सिथि नखः व जावला जात्राया लसताय् दुनुगलंनिसें भिन्तुना धकाः च्वयादी थें तुं हरिकृष्ण बिन्दुकारजुं ज्वजलपा सिथि नखःया भिन्तुना धकाः धयादिल। थथे आनन्द मोहन रञ्जितजुं सिथि नखःया लसताय् न्हूगःया सिथि जात्रा स्वः झायेत इनाप यानाच्वना न्हूगुलय् धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। थ्व सिथि नखःया चाहिँ शुभकामना भिन्तुना बियादीगुलिं छिकपिन्त नं चाहिँ भिन्तुना दु। थ्व आधुनिक म्ये, थ्व म्ये चाहिँ ल्याय्म्ह ल्यासेतय् छापय् चाहिँ यःपति म्ये खः, चलन चल्ति वयाच्वंगु म्ये नं खः। थ्व म्ये बोल थुकथं दु। स्वां स्वयाः छ हे लुमना, मन जिगु सिसिसि च्वना वल, उकिं छ वने मते त्वःता जितः छं। फय् वःसां वा वःसां छ हे जक जिगु नुगः दुने, गन वने त्यना, गन वने त्यना रे मैचा, वने मते आः ला हथाय् चाये माला। थुकथं म्ये च्वयाः अले संगीत तयाः हालातःम्ह पति छम्ह हे मनू खः, वय्कःया नां खः उजं शाक्य। थ्व उजं शाक्य धइगु चाहिँ नि, उजं धइगु नेवाः भाय्‌या शब्द जुल। उजं धइगु उजं हुकुम बीपति, आदेश बीपति, थुकथं त चाहिँ नेवाः भाषां चाहिँ उजं धायेगु जुल। न्हापा न्हापा पुलांपति किताबय् स्वल धकाः धाःसा जुजुं उजं जुया बिज्यात धकाः धाइ, हुकुम जुया बिज्यात, हुकुम याना बिज्यात धाःगु जुल। आः थ्व हे म्ये छपु न्यनादिसँ। स्वां स्वयाः छ छ हे लुमना वल मन जिगु सिचुसे च्वना वल। उकिं छ वने मते त्वःता जितः थन। फय् वःसां वा वःसां छ हे जक जिगु नुगः दुने। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हताचाय् माला, गन वने त्यना रे। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हताचाय् माला, गन वने त्यना रे। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा। सुपाँय् दथुइ चम्तमाला च्वना खना। तिमिला थें च्यागू छंगु मन। उकिं जिगु लिक्क च्वँ। जितः छं धया च्वँ। फय् वःसां वा वःसां छ हे जक जिगु नुगः दुने। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हताचाय् माला, गन वने त्यना रे। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हताचाय् माला, गन वने त्यना रे। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा। आसे आसे पलख ला लिक्क च्वँ, नाच तिनि ला नापलाति च्वँ, गुलि गुलि कचं तःदामानि। लिक्क लिक्क बचा वया ब्यु रे छं, मतिनाया खँ बचा लाया ब्यु रे स्व, छंगु मूल्ययात फुंगा दय्के मानि। उकिं छ वने मते त्वःता जितः थन। फय् वःसां वा वःसां छ हे जक जिगु नुगः दुने। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हताचाय् माला, गन वने त्यना रे। गन वने त्यना, गन वने त्यना, गन वने त्यना रे। मैचा वने मते आः ला, हताचाय् माला, गन वने त्यना रे। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। ओ, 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 ओ। मैचा। आः थौंया ज्याझ्वलय् ल्यं दनिगु कमेन्ट ब्वने। रवि जोशीजुं यु कवि सिद्धिचन्द्र श्रेष्ठ अमर जुइमा धकाः च्वयादी तुं। मुना जोशीजुं नं हनेबहःम्ह प्रस्तोताजु, भोटो जात्रा अथवा पुतुलं जावलाख्यः जात्रा बारे छत्वाःचा खँ न्यने दःसा ज्यू धकाः वय्कलं च्वयादिल। आः भोटो जात्रा वने धुंकूगु जुयाः चाहिँ नि थुगुसी धयाच्वने मखुत। आःयात थ्व चाहिँ नि मुंका तये, ल्यंका तये माली का नि। थथे रमेश कपालीजुं छिगु सः भतिचा पाःगु न्यनेत सेखं नं चाःगु थें च्वं खः ला दाइ, खःसा भिं उसाँय् कामना धकाः चाहिँ नि वय्कलं च्वयादिल। उखुन्हु व चाहिँ नि सेखं चाःगुलिं चाहिँ नि साप हे सुख मरु खः, कार्यक्रम चाहिँ नि रेकर्ड मयाः धाःसां नं चाहिँ नि दकलय् न्हापां पनि रेकर्ड मयाः थें च्वनी धकाः चाहिँ नि भचा भचा सेखं चाःसां चाहिँ नि उखुन्हु रेकर्ड यानाः चाहिँ नि कार्यक्रम तयागु जुल। आः थौं नं भचा भचा सेखं चाःगु ल्यं पुन्यं दनि थें च्वं ला, गय् खःगु थें खः मसिल। आः मेपति चाहिँ नि कमेन्ट ART ट्राभल्स खः, वय्कलं ज्वजलपा शान्तराजु, थौं ज्याकुथिइ च्वनाः दाजुया ज्याझ्वः न्यनाच्वना, सुभाय् अमृतमान जः धकाः च्वयादिल। अमृतमान जःजुया चाहिँ नि ART ARA ट्राभल्स धाःगु पति जुइ मखु ला। वय्कलं चाहिँ नि थःगु ज्याकुथिइ च्वनाः थ्व ज्याझ्वः न्यनाच्वनादीगु जुल। वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय् दु। वय्कः नापं छिकपिं सकसित नं यक्व यक्व सुभाय् दु। थौंत कमेन्ट क्वचाल, मनंतय्क कमेन्ट तयादीगुलिं सकसित यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछानाच्वना। न्यनाच्वनादिल शान्तिराज शाक्यपाखें 213 कःगु नेवाः म्ये झ्वः। वंगु ज्याझ्वलय् अमेरिकाय् च्वनादीम्ह प्रमोद अमात्यजुं भृगुरामया म्ये लुमंकादीगु थौं थ्व ज्याझ्वः सियात्यनाबलय् लुमंसे वल। उकिं भृगुरामया सलय् छपु पुलांगु लोकं ह्वाःगु म्ये चाहिँ हाय्के त्यना। यःम्हं ख्यालं ख्यालं यय्काः आः ला निं हे जुयावन। मचाबलय् वया कासा म्हितागु व कासा, चागःचा व वांगु कासा, हेय्कथं हे कासा। थ्व म्ये चाहिँ हालातःम्ह पति भृगुराम श्रेष्ठ जुल। अले जितः अन्दाजं धायेबलय् थन च्वयातःगु कथं धइगु मखु, च्वयातःम्ह पति दुर्गालाल श्रेष्ठ जुइ, अले थुकी संगीतकार नं दर्शनदास श्रेष्ठ जुइमाः धइगु जिं अनुमान याना, मिले मजूसा च्वयादिसँ नि। आः त न्यनादिसँ थ्व म्ये। यःम्हं ख्यालं ख्यालं यय्काः आः ला निं हे जुयावन। यःम्हं ख्यालं ख्यालं यय्काः आः ला निं हे जुयावन। मचाबलय् भ्वय् धकाः म्हितागु व कासा रे, मचाबलय् भ्वय् धकाः म्हितागु व कासा रे, चागःचा व वांगु घय्चा, हेय्कथंया धाःसा रे, चागःचा व वांगु घय्चा, हेय्कथंया धाःसा रे, फुकं फुकं धात्थें जुयाः न्ह्यःने लुयाच्वन। यःम्हं ख्यालं ख्यालं यय्काः आः ला निं हे जुयावन। चुकननि व हे तिनि पैसा झीगु हिला रे, चुकननि व हे तिनि पैसा झीगु हिला रे, मिखा व हे तिनि स्वयेगु पहः जक हिला रे, मिखा व हे तिनि स्वयेगु पहः जक हिला रे, धंगः व हे तिनि झीगु रंगः हिलावन। यःम्हं ख्यालं ख्यालं यय्काः आः ला निं हे जुयावन। छंगु जिगु बैसः थुगु बर्खाया खुसि रे, छंगु जिगु बैसः थुगु बर्खाया खुसि रे, थुगु इलय् बामं वःसा गुगु इलय् वइ रे, थुगु इलय् बामं वःसा गुगु इलय् वइ रे, थ्व हे खुसि बालं चुइकाः झीपिं थन थ्यन। यःम्हं ख्यालं ख्यालं यय्काः आः ला निं हे जुयावन। यःम्हं छंगु हिसियात तिनि ल्हाः नं मफु रे, यःम्है छंगु हिसियात तिमिलां नं मफु रे। अन्त थ्व थें च्वंका धायेत छंगु ज्वः हे मदु रे। छन्त थ्व थें च्वंका धायेत छंगु ज्वः हे मदु रे। यःगुलिं हे जिगु मिखाय् बांलाना च्वन। यःम्है ख्यालं ख्यालं यय्‌कां आला मि हे जुयावन। सत्य यःम्है छ ला जितः गुलि यल गुलि रे। सत्य यःम्है छ ला जितः गुलि यल गुलि रे। थुलि यल धकाः म्हुतुं धाये जि मसल रे। थुलि यल धकाः म्हुतुं धाये जि मसल रे। यय्‌के धकाः यय्‌का मखु, अथें ययावन। यःम्है ख्यालं ख्यालं यय्‌कां आला मि हे जुयावन। यःम्है ख्यालं ख्यालं यय्‌कां आला मि हे जुयावन। न्यंमि पासापिं, छुं वालंनिसें झीसं फेसबुकय् नेपाल भाषा एआई नांगु चाहिँ नि पोस्टया छगू झीसं चिचिहाकःगु पति आकर्षक व रुचिकरगु पति चाहिँ नि च्वसु ब्वना न्यंका वयाच्वंगु खः। थौं नं चाहिँ नि नेपाल भाषा एआईया मई 28 तारिखय् पिहां वयाच्वंगु छगू चाहिँ नि चिचिहाकःगु पति च्वसु ब्वनेत्यना। थ्व च्वसु छु बारे धकाः धाःसा झीसं न्हापा न्हापा न्यनातयागु दु, सिनाझ्याः असारं तसकं वा वल कि, मोती वा गाइगु, न्या वा गाइगु, हि वा गाइगु धइगु पति न्यनातयागु दु, मखु ला। थ्व झीसं अप्वः यानाः निं जक न्यनातया, झीसं चाहिँ नि खंगु ला मखये धुंकल। तर थ्व चाहिँ नि धात्थें खः ला? मोती वा गाइ धाःगु पति, मोती आकाशं कुतुं वइ धाःगु, न्या वा गाइ धाःगु, वा वयाच्वनीबलय् न्या चाहिँ नि च्वं आकाशं चाहिँ नि कुतुं वइ, हि वा वइ धाःगु, हि वा गाइ धाःगु पति, हि नं व चाहिँ नि लः थें जुयाः चाहिँ नि वइगु, मखु ला। थथे स्वांया वा वल धाःगु नं वास्तविक खः ला मखु ला धकाः थुके न्यनातःगु जुल ला। थुके न्ह्यसः थ्व जुल। थुके लिसः थुकथं बियातःगु दु। झीसं गबलें गबलें अन्तर्राष्ट्रिय समाचार न्यना कि समुद्रय् आँधी वा, हरिकेन वा, टाइफुन वल। उकिं यक्व गामय् स्यंकल। न्हापा बराबर बंगलादेशय् थज्याःगु चक्रवात अथवा तुफान अथवा ग्वःफय् वयाः यक्व यक्व विनाश यात धइगु समाचार ब्वने दु। थज्याःगु ग्वःफय् विकास जुइत निता चिज अति आवश्यक जू। छगू, समुद्रया लः निभालं यक्व क्वानाः आकाशय् बाफ जुयाः थाहां वनाच्वंगु अवस्था। अले मेगु रूप धइगु वया थासय् दुहां वयाच्वंगु क्वाःगु फय् खः। थ्व निगू जुल। थ्व निता ल्वाकः जुयात कि गबलें गबलें ग्वाराफय् अथवा ग्वःफय् अथवा तुफान रूप कयाः समुद्रया च्वय् आकाशय् फय् चाःहिलाच्वनी। थथे समुद्रया च्वय् ग्वःफय् गुलि ई तक अप्वः चाःहिली, सुपाँय् ग्वारा नं उलि हे तःजाः व तब्या जुयाः तःग्वारा जुया वइ। छाय्धाःसा अन क्वय् च्वंगु लः बाफ जुयाः समुद्रं लः धमाधम थाहां वयाः थप जुयाच्वंगु दइ। थथे ग्वःफय् विकास जुइबलय् अन थासय् चाप वा प्रेसर यक्व दयाच्वनी। जब चाप कम जूगु थाय्पाखे स्वयाः समुद्रया आकाशं ग्वःफय् जमिनपाखे वनी, उकिं जमिनय् धमाधम वा वय्काच्वनी। अले व सुपाँय् ग्वारा नं धमाधम चिग्वारा जुइ। थथे ग्वःफय् समुद्रं जमिनपाखे वनीबलय् उकिं ग्वःफय् वंवंथाय् तसकं वाफय् वइ। अले जमिनय् दुहां वंगु ईया मात्रा अनुसार ग्वःफय् च्वंगु लः कम जुयावनी। लिपा लालसे तुफानया वेग कम जुइ, लःया मात्रा नं कम जुइ। अन्तय् ग्वःफय्या प्रभाव मदयावनी। थौं तक च्वयातःगु रेकर्ड अनुसार सन् 1970 सालय् बंगलादेशय् अथे उ टाइमय् चाहिँ नि पूर्वी पाकिस्तानय् वःगु भोला नांया ग्वःफसं दकलय् अप्वः विनाश याःगु खः। व ग्वःफसं म्हतिं नं स्वंगू लाखंनिसें 4.5 लाख तक मनूत सीगु धकाः च्वयातःगु दु। उकिं मेपिं लखं लख मनूतय्त नकारात्मक रूपं लिच्वः लाकल। थ्व ग्वःफय् नोभेम्बर 8 तारिखं खुन्हु विकास जुयाः नोभेम्बर 11 तारिख तक विनाश याःगु व 12 तारिखं प्रभावहीन जूगु धइगु अनुमान दु। छु ले खँ सिल कि झीगु न्ह्यसःया लिसः अःपुक व बांलाक वइ। झीसं ब्वना थें थ्व ग्वःफय् समुद्रय् विकास जुयाः चाचाःहिलाः तःग्वारा जुइगु खः। थथे चाचाःहिलीबलय् थुकिया शक्ति अनुसार समुद्रय् च्वंगु लः व जक मखु, न्या, सिपि, मोती, शंख आदि थ्व फसं आकाशय् साला काइ। अले थ्व ग्वःफय् नाप थुपिं वस्तु नं फसं न्ह्याकाः यंकी वा ब्वय्काः यंकी। जब थ्व ग्वःफय् कमजोर जुइ, अले थुकी च्वंगु न्या, सिपि, मोती आदि आकाशं झी च्वनाच्वनागु बँय् कुतुं वइ। ग्वःफय् चाःहिलीबलय् ग्वःफसय् दुपिं न्यात कुचा कुचा जुइ। अथे न्या कुचा कुचा जुइबलय् न्यायागु हि सुपाँचय् दइ। हि आकाशय् थानाच्वनी मखु, व आकाशं बँय् हाया वइ। अथे आकाशं बँय् हाया वःगु हियात झीसं हिवागात धकाः धायेगु यात। विक्रम सम्वत 1980 सालपाखे येँ यलय् मोतीवागात धइगु झीसं न्यनातयागु दु। व इलय् यलय् लगंख्यलय् मोतीवा गाः जुयाच्वन। उबलय्निसें नेवाःतय्सं लगंख्यलय् च्वंगु भैलद्यःयात मोतीक्व भैरव धायेगु यात। विक्रम सम्वत 1997 सालय् शुक्रराज शास्त्री जोशी व मेमेपिन्त स्याःगु इलय् नं नेपालय् हिवागात धइगु न्यनागु खः। थ्व हे किसिमं व आकाशय् ब्वय्काः यंकातःपिं न्या लिपा कुतुं वइगुलिं न्यावा गाइगु खः। तर समुद्रय् जमिनय् थें दाफ्वःस्वां, तकस्वां, ग्वय्स्वां आदि दइ मखु। उकिं थथे स्वांवा गाइगु सम्भावना धाःसा मदु। स्वांवागात धइगु बाखं जक खने दु। थ्व जुल नेपाल भाषा एआई नांगु फेसबुकय् च्वंगु छगू जानकारीमूलक चाहिँ च्वसु जुल, वैज्ञानिक च्वसु। थुकिया बारे चाहिँ छिकपिनि छुं विचार दःसा च्वयादिसँ। थ्व हे च्वसुया चाहिँ क्वसं फेसबुकय् चाहिँ कमेन्ट नं वयाच्वंगु दु, व नं कमेन्ट छिकपिन्त छकः जिं न्यंकेगु बिचाः याना। उपेन्द्र प्रधानजुं थुकथं च्वयादीगु दु, छु खः छु खः, यक्व मनूतय्सं पोस्ट यानाच्वन, खः ला कि मखु, जि ला दुविधाय् लात धयां धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ दुविधा चाहिँ प्रकट यानादीगु जुल। थथे राजा बज्राचार्यजुं थन असनय् च्वंम्ह न्याद्यः नं आकाशं कुतुं वःम्ह खः। न्यावा गाःबलय् छम्ह अन कुतुं वःगु जुइमाः धकाः चाहिँ राजा बज्राचार्यं चाहिँ च्वयादीगु जुल। मेगु कमेन्ट थुकथं दु, लिजा पनगा। वय्कलं थुकथं च्वयादिल, थ्व नुगलं कमेन्ट मतसे च्वने थाकु, यइ ला मयइ ला मस्यू। मनूत सामाजिक प्राणीया विकासया क्रम नाप नापं खेतीपाती, वस्तु पालन यानाः नयाः छगू हे थासय् स्थायी बसोबास यायेगु झ्वलय् प्रकृतिया अनेक प्रकोपत झिलय् याना वयाच्वंगु इलय् नं किसान वा उबलय् मनूतय्सं दुःख मबीमा धकाः प्रकृतियात हे द्यः वा पालकया रूपय् मानय् याना वःगु खने दु। थ्व हे झ्वलय् विभिन्न देशय् वा थासय् मनूतय् ल्वापु वा युद्धं माइग्रेट जुयावंपिं मनूतय्सं थन छुं भौतिक सम्पत्ति ला ज्वनावल, तर उकिं प्वाः ला जाइ मखु। अले थनया वस्तुस्थिति थुइकाः प्रकोपत अनेक कथं बाखं दय्काः द्यः वा धर्म नाप स्वापू दय्काः क्यन। अले थुकिया समाधान कथं किसानतय्सं अन्न छाय्कीगु, अले प्राणी भोग बीकीगु, हानं भ्वय् याकीगु जुया वयागु खने दु। थथे धात्थें प्राकृतिक प्रकोपं अनेक जुयाच्वंगु ला द हे दु, तर थुकी बाखं नं यक्व हे दुगु कारण थ्व हे खः धकाः चाहिँ नि लिजा पन्काजुं चाहिँ नि च्वयादीगु जुल ला। अले थुके चाहिँ नि नेपाल भाषा एआई जुं चाहिँ नि लिजाजुयात चाहिँ नि थ्यांक्स धकाः चाहिँ नि च्वयादीगु जुल। थथे सुमन महर्जनजुं स्वनिगलय् सइगु वा तनिन धकाः चाहिँ नि वय्कलं चाहिँ चिन्ता कयादीगु जुल। र थ्व वय्कलं जक चिन्ता कयाः मगाः ला, झीसं नं चिन्ता कायेमाःगु, सरकारं चिन्ता कायेमाःगु खः ला। वा तनाः ला झीसं नं प्वाः नं सुकुचिनी जुल मखु ला। थथे प्रकाशमान सक्वजुं सक्वय् मोतीवा गाःगु अभिलेख हे लुयावःगु दु धकाः चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि कमेन्ट यानादीगु जुल ला। थ्व जुल झीसं चाहिँ नि थ्व व हिवा गाइगु, मोतीवा गाइगु बारे चाहिँ नि व लेखय् चाहिँ नि व पति कमेन्ट जुल। थीथी कमेन्ट जुल। कमेन्ट यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थुकथं चाहिँ नि सहभागी जुयादीत इनाप याना। थ्व बारे जिं नं छकूचा न्हापा झी नेपाःगालय् थथे चाहिँ नि वा गाःगु बारे चाहिँ नि च्वयातःगु पति जिं चाहिँ नि किताबय् लुयावःगु दु। व छिकपिन्त आः जिं न्यंके त्यना। नेपाल सम्बत 1065 पोहेलागा अष्टमी सञ्चरबार खुन्हु सुथया 11 बजेनिसें वा वयाः 3:30 बजे तिनिसें अभूतपूर्व नकसां कपाय् थें ज्याःगु च्वापु 5 बजे तक वृष्टि जुल। अले मेगु पति नेपाल सम्बत 1066 गुंलागा दशमी बसबार खुन्हु सुथय् 5:30 बजे ति क्वन्तिपाखे ससिवा वइच्वंबलय् नाप नापं न्यावा गात। थथे नेपाल सम्बत 1025 साल बछला थ्व नवमी खुन्हु हनुमान ध्वाखापाखे दुर्वा गात। थथे नेपाल सम्बत 1032 साल ज्येष्ठ गा 4 खुन्हु यल देशय् क्वन्ति वंबलय् मोतीवा गात धकाः च्वयातःगु जुल। थ्व विवरण भगवती प्रसाद श्रेष्ठं सम्पादन यानातःगु नेपाल भाषाया सामान्य ज्ञान नांगु सफुतिइ च्वयातःगु छिकपिन्त नं न्यंकागु जुल। ताहाकःगु खँ धुंकाः आः म्ये छपु न्यनादिसँ। पासापिं, वंगु ज्यालय् किरण खड्गी नेवाः भाजुं बुद्ध म्ये छपु न्यनेगु इच्छा यानादीगु खः। ज्याझ्वः रेकर्ड यानाः क्वःछिना यानातःगु म्ये मन्यन। उकिं छपु बौद्ध म्ये हाय्के त्यना। थ्व म्ये नेपाःयागु मखु, न्यंके सी, न्यनादिसँ। थ्व हिन्दी म्ये खः। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता। ये बुद्ध की वाणी है, ये सरल सुहानी है। इस जग को सुनानी है, इस जग को सुनानी है, सुनानी है। आग से आग कैसे बुझेगी भाई, हो बैर से बैर कैसे मिटेगा भाई? आग से आग कैसे बुझेगी भाई, हो बैर से बैर कैसे मिटेगा भाई? सीधी सादी बात ये क्यों तेरे समझ न आई? सीधी सादी बात ये क्यों तेरे समझ न आई? प्रियजन से जो बिछड़े, पीड़ा में वो जकड़े, दुर्जन से जो संगत, वो पीड़ा को पकड़े। प्रियजन से जो बिछड़े, पीड़ा में वो जकड़े, दुर्जन से जो संगत, वो पीड़ा को पकड़े। दुष्कर्मों की तोड़ संखलियां, सत्कर्मों की जोड़ पंखुड़ियां। दुष्कर्मों की तोड़ संखलियां, सत्कर्मों की जोड़ पंखुड़ियां। जिसने ये पंखुड़ी पाई, वो सफल हो गया राही। आग से आग कैसे बुझेगी भाई, ओ बैर से बैर कैसे मिटेगा भाई? सीधी सादी बात क्यों तेरे समझ न आई? सीधी सादी बात ये क्यों तेरे समझ न आई? दूसरों की खुशियों से खुश होवे वो मन है, औरों की खातिर जो जल जाए वो तन है। दूसरों की खुशियों से खुश होवे वो मन है, औरों की खातिर जो जल जाए वो तन है। ना ऊंचा कोई, ना नीचा कोई, सौहार्द जहां मानवता वहीं। ना ऊंचा कोई, ना नीचा कोई, सौहार्द जहां मानवता वहीं। ये अटल अनंत सच्चाई, बुद्ध ने ये ही समझाई। आग से आग कैसे बुझेगी भाई, ओ बैर से बैर कैसे मिटेगा भाई? ओ आग बुझेगी भाई। हाँ, बैर से बैर कैसे मिटेगा भाई? सीधी सादी बातें क्यों तेरी समझ न आई? सीधी सादी बातें ये क्यों तेरे समझ न आई, आई? ये बुद्ध की वाणी है। ज्याझ्वःया दकलय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। ओ चम्पा गन वना जि नं नापं वये का। थ्व म्ये चाहिँ कुमार सागरं हालातःगु धकाः थ्वयां चाहिँ अप्वः चाहिँ बखान यानाच्वंमाःगु मखुत, न्यनादिसँ। ओ चम्पा गन वना मन जिगु क्वय् का। आसे रे आसे चम्पा जि नं नापं वये का। जि छंगु लिने लिने न्ह्याबलें नापं च्वये का। आसे रे आसे चम्पा जि नं नापं वये का। ओ चम्पा गन वना मन जिगु क्वय् का। जिगु थ्व लत्तय् जोबन छंगु लागि बय् का। आसे रे आसे चम्पा जि नं नापं वये का। आसे रे आसे चम्पा जि नं नापं वये का। जिगु थ्व लत्तय् जोबन छंगु लागि बय् का। आसे रे आसे चम्पा ततःवाःगु मते छ। जिगु थ्व संसारय् सुं हे मदु का। छ जिगु हृदय, छ हे जिगु संसार। छ हे जिगु संसार। श्री राजेन्द्र नृपया हुने उदार, विमान जिगु गुणला, विमान जिगु गुणला। सोने फुमनदी थ्व संसार पार। भाव भक्ति नयाये ज्ञान, धरित्री जननी ब्रह्माये निरा। धरित्री जननी ब्रह्माये निरा। नौ देवी भीमा बलि गणेशया ध्यान, धरणी जननी ब्रह्माये निरा। धरणी जननी ब्रह्माये निरा। न्यनाच्वनादिल 213 कःगु नेवाः म्ये झ्वः। बिदा काये न्ह्यः छगू इनाप याये। थ्व हे वइगु बुधबार खुन्हु ज्यापुन्हि खः। थ्व पुन्हि धइगु नेवाःतय्सं दक्वसिबय् ताःहाकःगु न्हिकथं हनातःगु जू खः। अथे जुयाः थ्व न्हि खुन्हु न्हिब्याक्व ज्या याये मज्यू धइगु चाहिँ किंवदन्ती दु। बान्ति मंगलय् काति दबुलिइ वनाः अन सिद्धेन्द्र मल्ल महाराजं चिनातःगु थीथी ग्वारा भजन हालीगु ज्याझ्वः दु। छिकपिन्सं नं मं दःसा अन प्यताः इलय् झायाः न्यनादिसँ। अन मल्हार राग नं हाली, मल्हार राग हाल कि वा वइ धइगु चलन दु। थौंनि नौनि नं चाहिँ व मल्हार राग हाःगु कारणं चाहिँ फुल दसां चाहिँ वा वल धाःगु पति चाहिँ झीसं न्यनागु दु। थुगुसी नं वा वइ ला मवइ ला सीकेत न्यं झासँ। थौंयात थ्व प्रस्तोता जि शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।